₹20 प्रणाम। हम सब पिएगा रे, पिएगा हम सब पिएगा। कौन माइकल लाला रोकेगा? कौन क्या करेगा हमको? पिएगा गांजा पिएगा, पिएगा पिएगा। पीबा हाँ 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 सब खेती बाड़ी जो तो बेच के पिए गईला। हाँ सब गहना गुड़िया बेच के पिए गईला। हाँ घर में कुछ नहीं के बाचल। हाँ हई 4 गो बाल बच्चा, सबके नानी घर भेज दे। हई 4 गो बाल बच्चा कैसे जी हसन? हई सबसे बड़ बेटा तोर लइका भाड़ में जाओ, बाकी हम पिएगा। जब पी के आवे तारी रोज रतिया के बेला उगारी। जब पी के आवे तारी रोज रतिया के बेला। जब मारी आवे ललका खिच भरला दहिया के सारी। जब मारी आवे ललका खिच भरला दहिया के सारी। दीपक बाबा, हमारा दारू पिए के आदत बसंत बाबा। हाँ सरपंच साहब, हम जी कैसे, हम जी हम कैसे? सरपंच साहब, हमार बनारे हमरा के समाज में बेइज्जत करता रे, हमरा के दोसर देता रे, हमरा पिए के आदत भइल बा। हम जी कैसे? हम पिएगा दारू, बाकी एकर मुंह ना देखो। हम उम्र नहीं सच बाबा। हां रउआ हमरा फैसला कर दी जा। हमरा पिए के आदत हो गइल बा। हम जी कैसे? मैं दारू बेइज्जत कर, हम तोर मुंह ना देखो। हम मरद हैं मास्टर मुंह ना पहले सुना उ कंगाल कोइले बाटे पिक मारला सजनमा सजनवा दहिया लाल कोइले बाटे, दहिया लाल कोइले बाटे पिक मारला सजनमा दहिया लाल कोइले बाटे, दहिया हम तोर मुंह न देखम। अरे जाए दो, लड़ा झगड़ा मत, घर में आवा एकरो मुंहवा देखा हूँ। एकर मुंह न देखी, तोर मैया के मुंह देखे हम बाबू रंजीत एकरे कह जाला धर्म पत्नी। सरा में संत बाबा हम पगला गई रही। अब के जाके हम कुछ कह लेती, ठीक कहलो, हमरा के गोड़ पर के ले लो। हाँ ठीक कहलू। मुंह से बचा ले लो। हाँ बाकी इतना लोग के बीच में हाँ बाबा बाले सब कोई बा, इतना लोग के बीच में हमरा के बेइज्जत कइले बारू। बाप रे बाप, चुप हो जाई, चुप हो जाई, चुप हो जाई, चुप हो जाई, चुप चुप। ए राजा जी, रवा के पहले ही से तबीयत खराब बा। रोजे रोजे दारू पियतानी, कुछ हो जाई दादा तो हम कैसे जियब? हई सबसे बड़ लड़का कैसे जी? अरे बाप, एकरे कह जाला धर्म पत्नी। अपना घर के पतन होके से बचा ले बाबा। अगर पीला में कुछ हमरा के हो जाए, शराब में पता ना चलेला। हमरा के कुछ हो जाए तो हमर मेहरारू के कर दुआरे जाई थी, हमर लइकन केकरा घर भीख मांगते। हम मां से क्रिया खातनी काली माई के, आज के बाद कोनो निशा ना करब। हे काली माई, हम पगला गए हैं शराब में। हे काली माई, आज के बाद कोनो निशा ना करब। अपन परिवार के देखो, मजूरिया करम तक अपना बाल बच्चा के पढ़ाई हम मां से दारू के फेंक देब। खैनी चली खाली खैनी
दारू छोड़ देले बानी त कान धर के उठ बैठ करी। लेकिन मेहरुआ कैसे कहली कैसे कि अतना हो बलमुआ दारू पियबा अब बोल कैसे जियबा अतना हो बलमुआ दारू पियबा बोल कैसे जियबा हाय अतना हो बलमुआ दारू पियबा बोल कैसे जियबा अतना हो बलमुआ दारू पियबा बोल कैसे जियबा बाबू तबियत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा तबियत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा हे तबियत खराब मरिए का जइबा तबियत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा तबियत खराब चलत बा रोज दिन शराब चलत बा हाँ बाबू हो बाबू रे बाबू रे भसता करे जवा कैसे सियबा बोल कै दिन जियबा हसता कर जवा कैसे सियबा बोल कैसे जियबा इतना बलमुआ दारू पियबा बोल कैसे जियबा भैया ये चलते हम की देखोनी क्या युवा पीढ़ी दीपक बाबा बर्बाद बा शराब में। शराब 3 चीज लेके चला जाएगा। शराब आपको शरीर ले जाएगा, प्रतिष्ठा ले जाएगा, धन ले जाएगा। इससे हाथ जोड़ता नहीं, शराब के फेरा में मत पड़ी न। ऐसने दिन दशा परिवार में होई केकर परिवार उजर जाए, तिवारी बाबा केकर विनाश हो जाई। शराब ऊ खराब बा। ऐसे है हम निमन बात अगर कहले हो हम अपना मनोरंजन के माध्यम से तो ताली लगा कर वो सब सम्मानित करिए। दीपक बाबा हमरे के रुपया दने शराब ना पियम बाबा, हम क्रिया खाता नहीं। वो पैसा के जाके हम चवन पर आ सब ले ले। बोलिए सच्चे दरबार की। हाँ भाई आपके सामने राजा ढोलन पधार रहे हम उना का हमारा मुंह से ना निकली कि हम बनी दुख में हमर माल बिया करनी कैले संत बाबा भिखारी ठाकुर उस समय विदेश तक भोजपुरी के ले गए। काहे उ रच देले भोजपुरी के। हाँ जिस समय मेरे समाज में बेटी बेचने की प्रथा थी, भिखारी चाचा बेटी बेचवा के डरामा देखा के हाँ अब बेटी बेचे के प्रथा बंद कर दिले। हाँ तो ऐसा भोजपुरी कलाकार के होके के चाहिए। हे राजा ढोलन ढोलन बूढ़ा गइल बाकी लूर ना होखी। कोई चीज खराब नहीं है बाबा नहीं, लेकिन ओवर होगा तो गोबर होगा। होगा खाही के जिए के बाद हाँ 250 ग्राम खाए के बाद 3 किलो खा के केहू देख ले ऊपर पड़ जाए। घी बढ़िया चीज बा, 1 चम्मच 2 चम्मच 50 ग्राम खाता ना फायदा करी। कि घी बढ़िया चीज